जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज हरे मोर जन्मदिन, है ना, जो मोर लिए बहुत बड़े खुशी के दिन हवय, मोर लिए का, मोर सब झन के लिए, मोर जम्मो संगवारी मन के लिए भी हे। आज बहुत झन संगवारी मन ह मोर बर्थडे विश भी करिस हे, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। अउ आशा करत हूँ कि आप मन ह अपन प्यार अउ मया अउ दुलार अउ सपोर्ट ला मोर ऊपर बनाए रखो अउ बहुत सारा आशीर्वाद दो, है ना। तो संगवारी हो, मैं अपन बर्थडे के जो शुरुआत करत हूँ ना, मैं सबसे पहली तो मंदिर जात हूँ। अपन हर एक के बर्थडे में मैं मंदिर जात हूँ, काबर कि मैं वहाँ जात हूँ तो सबसे पहले अपन सुकून महसूस करत हूँ माता रानी के पास जाके। मोला बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे, ओकरे कारण मैं अपन बर्थडे के शुरुआत हमेशा मंदिर जाके ही करत हूँ। तो आज सुबह तो मोला समय नहीं मिल पाइस हे मंदिर जाए के, तो अभी शाम हो चुके हे, तो फिर मंदिर जाबो करके हमन सोचत हन। तो हमर घर के पास में ही हवय बंजारी माता, वहाँ हमन जाबो अभी फिलहाल। तो अभी देखो ना, बारिश मन अभी होए बर लग गे हे, रिमझिम रिमझिम बारिश भी होवत हे। तो फिर बस फटाक से यह तैयार होही, ओकर बाद जल्दी से जाबो माता रानी के पास में दर्शन करे के लिए। तो चलो फिर अपन ब्लॉग वीडियो में बने रहो और आप मन ला भी हमर मन के साथ में माता रानी के दर्शन कराहूँ। तो चलो संगवारी हो, चलथन, ताकि पानी वानी गिरत हे, फिर लेट हो जी जाए मा, ठीक है। फाइनली देखो, लड़की होके मैं इतना जल्दी तैयार हो चुके हूँ। और एला देखो, ए अभी तक क्रीम पाउडर चुपरतेच हे। मंदिर में ले जाए के लिए मैं कुछ पूजा के सामान, मतलब कि चढ़ाए के लिए मैं ले ले हूँ अपन इच्छा अनुसार से नारियल और माता के लिए कुछ श्रृंगार के सामान। तो संगवारी हो, फाइनली हमन ह बंजारी माता हमन ह पहुंच चुके हैं दर्शन के लिए। ए लेट रहिस, ओकर कारण घर में लेट। ओ देखो, अभी भी चश्मा लगाए नहीं छोड़त भाई, लुक कहीं नहीं जाना चाहिए, लुक कहीं नहीं जाना चाहिए सोचथे। चलो चलो, चलथन मंदिर के अंदर। अभी पहले तो हमन पैर वैर धोए जाबो, ताकि बाहर से आन करके। तो संगवारी हो, देखो आज तो मंदिर ह बहुत ही ज्यादा भीड़ है, इतना भीड़ है। संगवारी हो, फाइनली हमन मंदिर के अंदर में पहुंच चुके हैं। तो संगवारी हो, अभी मंदिर के दर्शन करके हमन बाहर निकल चुके हन। और देखो, साइड मन में बहुत सारा दुकान मन ऐसे लगे रहथे। ये जो है माँ बंजारी गुरुकुल दिखत हे, वो मोर स्कूल हरे। रावण ओन हे। रावण यही हरे। और ये पीछे दिखत हे। पीछे में समोसा चाट दिखत हे। समझे? तो संगवारी हो, मंदिर के दर्शन करके बाद में अभी हमन आ गे हन केक स्टूडियो में। और यहाँ पास, यही पास से लेथों मैं अपन केक ला, मोला यही के केक ज़्यादा पसंद आथे। तो चलो केक के डिज़ाइन मन ला देखथन, ठीक है। ये देखो, ये केक के डिज़ाइन में बहुत सुंदर सुंदर केक है और साथ में भैया प्राइस मन ला भी लिख दे हे। स्ट्रॉबेरी केक मोला बिल्कुल पसंद नहीं है, मोला अच्छा नहीं लगे ना, वेनिला केक अच्छा नहीं लगे, ओनली फॉर चॉकलेट। तो पसंद कर जल्दी। देखा था, ये वाले केक ला अभी फिलहाल तो पसंद करे है। और भैया अभी साइड में उलात हे। ये सेकंड केक कौन सा लेना है डिसाइड। तो संगवारी हो, देख ले रहो भैया ला, कम रेट में देथे भैया केक ला। कैसे भैया? डिस्काउंट देथे, डिस्काउंट नहीं, डिस्काउंट दी भैया जी, ये दुकान में जल्दी जल्दी। डिस्काउंट बंद है। संगवारी हो, ये वाले शॉप में ना दिवाली में फेस्टिवल समय में ऑफर चलत हे, है ना? अब बाकी समय अभी भैया नहीं दे। शादी के ऑफर चलथे और लड़की मन के लिए मेकअप ऑफर, अच्छा। और लड़का मन के लिए हेयर कटिंग के ऑफर और बॉडी के जिम। हाँ, अच्छा। मैं भी जाता हूँ जिम, इनको भी भेजेंगे जिम। केक लेना है तो जिम बनाओ, मतलब जिम जा सकते हो या मेकअप कर सकते हो लड़की मन ह। हाँ। ये वाला ऑफर देथे भैया। हाँ। अब इस टाइम कुछ नया ऑफर निकालेंगे, पुराना हो गया ना वो। हाँ, हाँ, सही बात, सही बात। भैया जिम में जाथे तो बहुत पतला है पर, ठीक है भैया। अब शादी के बाद आई ना जी अच्छा से। मोटाऊं बोला भैया शादी के बाद में। भाई पहले बात नहीं आते। वो आते नहीं नहीं, मोटा। भाई आते ना, शादी के बाद जल्द ज्यादा होते, देख, जो पहले बार बाहर आ रही है, कुछ बाहर नहीं आ रही। तो संगवारी हो, फाइनली अपन अड्डा में पहुंच गए। देखो, गीतांजलि चाट भंडार। जतका खाना है, खवा ले कहते थे, मोर पैसे यूज करूँ बोला। अड्डा में पहुंच गए। हाँ? अड्डा में पहुंच गए ना? हाँ। देखो, चुप आ गई। देखा? संगवारी हो, अभी तो फिलहाल बर्थडे सेलिब्रेशन होए भी नहीं है और डेकोरेशंस भी नहीं होए हैं, देख लो। और रात के ला है एग रोल। एकर फेवरेट। दुनिया ह मीठा लाथे, बर्थडे रथे, त ए ह एग रोल धर के आए मोर बर। एकर अंदर खट्टा मीठा दोनों है। ओकरे कारण। चना स्टार्ट करना तो। त का कंपटीशन थोड़ी ना होत एग रोल के। चले, एक कंपटीशन करते। मैं नहीं करूँ भैया। कौन एग रोल सबसे पहले खा ले बता, पक्का ते हार जाबे, पक्का। इडली बोल, इडली मैं करे बर तैयार हूँ। इडली के मोला आइडिया। संगवारी हो, एग रोल कंपटीशन में पक्का हार जाही। इडली के मोला पता है कि किस टाइप से जीते जा सकथे करके, लेकिन नहीं पता है। वाह, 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 बहुत अच्छा। संगवारी हो, ये हमर बिरगांव के सबसे फेमस जगह के हरे, इतना टेस्टी बनाथे, का बताऊं, लाजवाब। हमर दिल्लू भैया के एग रोल हरे। त संगवारी, फाइनली रीना के बर्थडे सेलिब्रेशन करे बर हमन हा ये देखो केक ला भी रख डरे हन बढ़िया, और यहाँ पास कुछ फुग्गा फुला हूँ, और ज्यादा फुग्गा तो नहीं फुला संगवारी हो, काबर कि मोमो इतना ज्यादा दर्द करे बर लग गे ना कि का बताऊँ कि मैं इतना सारा पॉलिथीन में बहुत सारा, इतना सारा फुग्गा है, लेकिन ये वाले फुग्गा है ना, एकर पंप आथे तेन मोर पास नहीं है, तो ऐसे लूज वाले फुग्गा फुला हूँ। ये देखो, ये वाले ऐसे आसानी से मुंह से फूल जाथे, लेकिन ये वाले ला जो ये हार्ट शेप में रहिथे, ये वाले एक तो गैस में फूलही, एक तो पंप में फूलही। तो मोर जगह पंप के जुगाड़ तो नहीं है। अगले बार तो साइकिल भरे वाले पंप में मैं जुगाड़ करके भर दे रहे हूँ, लेकिन अभी तो अवेलेबल नहीं है मोर पास। तो ऐसे मुंह से फुला के कोशिश कर रहा हूँ, तो इतना ज़्यादा दर्द हो गे, तो ज़्यादा ज़्यादा मैं दो ठो बस फुला हूँ। ये देखो, एक बाद नहीं फुला हूँ मैं। हाँ, तभी वहाँ होथे रीना हा तैयार, अभी तैयार होही, एक बाद बर्थडे सेलिब्रेशन करबो। पूरा तैयारी तो हो गई जो करना रहिस तेला, छोटे मोटे ऐसने ज़्यादा डेकोरेशन तो नहीं करे, काबर कि अकेला महूँ हो जाता हूँ, कतना डेकोरेशन करूँ मैं। हाँ। तो संगवारी हो, फुल एंड फाइनल में तैयार हो चुके हैं। और ए तरफ मोर जोड़ीदार भी तैयार हो चुके हैं। अपन मम्मी है हमर तैयार नहीं हो है, हर बार की तरह मम्मी ऐसी छे। मम्मी स्कर्ट नहीं पता है संगवारी हो, मम्मी कहीं भी जाना होही ना तब वो जल्दी तैयार होए बर नहीं धरे। मोर स्कर्ट लगा थे, मैं नहीं जाऊँ, मैं तैयार होए बर पड़ी, ऐसे बोलथे। कैसे मम्मी? मैं तैयार बैठी हूँ संगवारी हो, इतने बोला। ए देखो, देखो मम्मी, जो हालत में दुकान में रहीस ना, वही हालत में है अभी भी। नहीं, तैयार बैठे हैं। वाह दे। और पापा ओती तैयार होथे, पापा तैयार होही फिर मनाबो। और ए तरफ मम्मी ह पूरा केक वेक ला भी रख ले हे, अउ अगरबत्ती बोलथन, दिया विया भी मस्त तैयार करके रख डरे हे। और ए तरफ पति देव ह सजावत हे फुग्गा मन ला। कैसे? फुग्गा को ज्यादा फुलाए नहीं है, बस असने थोड़ा बहुत फुला दे। तो हवा टाइट हो गई, फुग्गा फुला फुला रख दे मैं। तो ये नहीं फुला है। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग वीडियो में बने रहो। और बर्थडे अब बस मनाने वाला है। कैसे? तो सेलिब्रेशन ला अपन भी एंजॉय करो। हाँ। ये देख लो, सबसे पहले शुरुआत तो मम्मी पापा करे हे बर्थडे के लिए, अपन आशीर्वाद देवत हे। ये गिफ्ट। खुश रहो, सदा सुहागन रहो, दूधे नहाओ, पूतो फलो, तो आंचल में सदा खुशी बन रहो। अरे दूधो भी नहा डरे, पूतो तको फला डरे, बार बार बोलत हन तब मानस नहीं। सदा एकदम अच्छा से उतारबे ती, हाँ। आरती उतारो रे, हाँ। रीना ब्लॉगर की। जय जय रीना ब्लॉगर। ये लो आपका गिफ्ट। Thank you. Welcome. तो और आगे पीछे। अरे हो, मोटी ला तो मिल गए गिफ्ट विफ्ट, अब काटे जाए केक। कैसे? गिफ्ट मिल गया, अब केक बाद में भी कर हाँ सकते हैं। बेटा, गिफ्ट मिल गया तो केक बाद में कर सकत बोलत हे। तो चलो संगवारी हो। ऐसे भी हम 1 तारीख के अउ काट डले हैं। तो संगवारी हो, एला वेट नहीं होवत हे, तेरे कारण जल्दी चला गुड्डू बोलत हे। अपन बर्थडे कोनो वेट होथे, बता दो। देख। ले जल्दी जलाना। अरे फूट जाही, फूट जाही, फूट जाही। ये happy birthday to you, happy birthday to you मोटी, happy birthday to you Reena, happy birthday to you Reena blogger. बुझा के जी तरह नार देना, हाँ। ले ले, ले, चल ना। Birthday to you, happy birthday to you Reena blogger. Happy birthday to you Godalli. Happy birthday to मोर नाम के बेइज्जती करा जावत हे तो। सब नाम मन बर्थडे टू you. ये बस मैंने पूरा मॉडल खवा दिया। मम्मी। हैप्पी बर्थडे बेबी के दाई। अभी थोड़ा सा ऐसे खाओ, ऐसे हाथ गला हो गया। हाँ, ते तो काली जी बचा के रखे कोशिश में रह सकते हैं। काली जी थोड़ा थोड़ा खाबो, एक एक कन खाबो, ऐसे बोला। और छोटे छोटे तोड़ लेते हैं। संगवारी हो, हमन तो केक के होली नहीं खेलन, ऐसे थोड़ा थोड़ा खाथन, है ना? थोड़ा थोड़ा ऐसे एकदम पूरा पोता पाती वाले हमन नहीं करन भैया। हाँ। काबर कि वो स्किन में लगाए वाले हमन ला अच्छा नहीं लगे। तो मोला खवा ना फिर। मम्मी खिला रही। Happy birthday, sorry. दांत साफ करे कर, खड़े। सीधा बेइज्जती कर दे। अरे, वहाँ है खा। ओ, अभी कौन है नीचे? अरे, पता है बे। क्लोजअप से करत हूँ, ये हार्पिक से करत हूँ। तेरे का अच्छा ना हो तोर में। तो संगवारी हो, फाइनली केक कटिंग हो चुके हैं। डांस करने वाला है पापा मम्मी है, कपल डांस। डांस से कर दे। नहीं, नहीं, अभी जे बोलिस हे डांस करूँ करके। तो संगवारी हो, केक कटिंग करे के बाद में खाए बर, अपन अपन खाए बर मोटी ह निकालत हे केक। कैसे? सब झन बर निकालत हे। सब झन के लिए, मतलब? छोड़, तोर छोड़। अच्छा, मोर से का दुश्मनी है तोला? तो ते नहीं खाओ बोले है सभी चीज। धमाका नहीं हो रहिस हे, एक धमाका करे बर लगथे। छट्ठी में ये वास्ते नहीं। किसी ने गैस छोड़ा। हमारे घर में सबसे ज्यादा तीन है। मत ना जी, मत फोड़ना। हाँ, मगे सबो झन मिलके देखो केक पार्टी चलत अभी। हाँ, संगवारी हो, तो मन केक खाबो। आप मन ला भी इनवाइट करत हे मम्मी हा केक खाए बर। पहली बार मछली मुर्गा छोड़ के केक हाँ। वरना हमर मम्मी हमेशा मुर्गा के लिए इनवाइट करथे, न्योता देथे। ए साल बस चार झन मना लेथे, अगले बार पाँच झन मना ले। A few moments later. Mummy papa करने वाले कपल डांस। चलो। चुरा के दिल मेरा गोरिया चली, उड़ा के निंदिया कहाँ तू चली। हो पागल हुआ, दीवाना हुआ, पागल हुआ, दीवाना हुआ, कैसी ये दिल की लगी। हो चुरा के दिल मेरा गोरिया चली, उड़ा के निंदिया। तो संगवारी हो, त संगवारी हो, फाइनली डांस वांस भी कर डरेन, अब केक भी कटिंग हो गए और एक बर्थडे भी मना गए, है ना? तो बहुत मजा आइस हे डांस फुल डांस वांस करे भैया। तो संगवारी, आज के ब्लॉग बस अंदर दूर तक रहिस हे। हाँ। वीडियो अगर पसंद आए होही तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ कि कैसे लगिस हे। और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर लो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।